तो संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हूँ भाई, छत्तीसगढ़ में अभी कका अउ भतीजा के रिश्ता ह इतना ज्यादा वायरल होवत हे जिसे चाही। मगर संगवारी हो, काबर होवत हे ये चीज ला तो आप मन सब जानबे करत हव। काबर कि हमर छत्तीसगढ़ में भाई दुए झन कका हवय। पहली कका तो भाई कॉमेडी के क्षेत्र में अमलेश नागेश जी भैया हे और दूसरा क्षेत्र में अभी आए हे धनेश साहू जी वाले कका। जो दोनों कका भाई अभी छत्तीसगढ़ में इतना ज्यादा धमाल मचावत हे कॉमेडी के क्षेत्र में जिसे चाही। तो संगवारी हो, आज हम बात करबो भाई कि एक कका मन वर्तमान काल में कहाँ रहिथे, का करथे, अउ इखर गांव कौन से हे, एला जानबो, और धनेश साहू जी के भी गांव ला जानबो, और निजी जीवन में इखर का हे, कहाँ रहिथे, ये सब कुछ ला जानबो संगवारी हो। तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई पहली शुरू कका के बारे में। तो आप मन ला मैं बताना चाहता हूँ, कका जेन हे संगवारी हो, ओखर रियल नाम यानी कि असली नाम जेन हवय संगवारी हो, बरसाती दीवान जी हवय, जो कि संगवारी हो आप मन ला बताना चाहता हूँ, छत्तीसगढ़ के भिलाईगढ़ के गांव, जो कि सरगुली गांव हवय संगवारी हो, जहां रहिथे वो ह। संगवारी हो, वर्तमान अगर पता के बात करी हमन, त ये ह रायपुर के रहिया हे, यानी कि अभी फिलहाल रायपुर म हवय। और साथ ही साथ रायपुर म रह के संगवारी हो, ये ह नर्सरी के म काम करथे, रायपुर के नर्सरी म, जो कि संगवारी हो समय निकाल के वीडियो बनाथे, आप सब झन ला हंसाथे और गुदगुदाथे। अब बात करथन संगवारी हो हमन भतीजा के बारे म, यानी कि भतीजा के असली नाम हे संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, धनेश साहू जी, जो कि भाई इतना ज्यादा कॉमेडी और नया अंदाज दिखाथे जिसे चाही। तो धनेश साहू जी के अगर हमन बात करी संगवारी हो निवास के बारे म, तो ये ह संगवारी हो छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के अंतर्गत के रहइया हरे। मगर संगवारी हो वर्तमान काल के अगर हम बात करी, तो वर्तमान काल में यह संगवारी हो उरकुरा रायपुर के रहइया हवय, जो कि वहीं से आसपास से शूटिंग करके वीडियो डालथे, यानी कि उरकुरा रायपुर में रहिथे संगवारी हो। अब बात करथन संगवारी हो तीसरा आदमी के, जेन ह धनेश साहू जी और कका के बीच में तीसरा आदमी आथे, वो ए सेवक, यानी कि कभू कभू मितान के रूप में घलो आप मन ला देखे बर मिलथे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ, जेन सेवक हे संगवारी हो, सेवक के असली नाम हवय यशवंत, यशवंत जल छत्री, जो कि संगवारी हो, यह खुद उरकुरा के रहइया, रायपुर के रहइया हरे और एखर खुद के प्राइवेट संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ, किराया भंडार हवय। जो तीनों आदमी मिल के आज छत्तीसगढ़ ला इतना ज्यादा हंसात हे, गुदगुदात हे संगवारी हो, जो लोगन मन भाई तो भर भर के मया दुलार देवत हे। अब बात करथन संगवारी हो एखर सोशल मीडिया के बारे म, तो सोशल मीडिया अगर बात करबो संगवारी हो, तो फेक आईडी जेन हे ना, वो बहुत ज्यादा इखर बने हे। तो आप मन ला रियल आईडी के अगर बात करी हमन, तो रियल आईडी के नाम हे संगवारी हो धनेश साहू ऑफिशियल, चाहे यूट्यूब में होय, चाहे फेसबुक में होय। तो संगवारी हो, पहले हम बात करते हैं इंस्टाग्राम के बारे में। तो इंस्टाग्राम में संगवारी हो, अभी वर्तमान काल में हवय एखर लगभग संगवारी हो, कतका हे, 8 लाख के लगभग हवय, 8 लाख फॉलोअर्स हे संगवारी हो इंस्टाग्राम में। और यूट्यूब के बात करी संगवारी हो, तो 90,000 प्लस हवय। तो आप मन ला भाई, ये तो आप मन के हो गए कका अउ भतीजा के रिश्ता। मगर संगवारी हो, का आप मन ला पता रहिस हे कि एकर असली गांव कौन से हरे? का इमन ला पता रहिस हे आप सब झन ला कि एकर निजी जीवन में का चलत हे? तो भाई, ये सब हे उखर मन के हाल चाल और साथ ही साथ उखर मन के जो रहना बसना होथे, ये सब कुछ। और सोशल मीडिया में भाई अभी तो इतना ज्यादा छत्तीसगढ़ में तेजी से वायरल होवत हे कका अउ भतीजा मन, जिसे चाही। त संगवारी हो, आप सब झन ला जानकारी कैसे लगिस, एला कमेंट में जरूर बताहू। और एखर कॉमेडी वीडियो आप मन देखथा कि नहीं देखा, तेनो ल बताहू। और साथ ही साथ आप मन ला देखना पसंद आथे कि नहीं आए, यहू ला बताहू। और अवइया समय में ये तीनों झन ला पिक्चर में देखना चाहत हव का, यहू ला आप मन कमेंट में बताहू संगवारी हो। तो ठीक है फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। जाए से पहली भाई वीडियो अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो। ओतका म जय जोहार।